जे भी दुनिया में आइल बा ओके एक ना एक दिन जाए के जरूर बा। आई है सच्चाई है। दुनिया का हर लोग कहेलन, विश्वास दियावेलन कि आपन कसम, माई का कसम, बाबू का कसम हम सच बोलतनी। लेकिन सच्चाई तो यही एगो बा कि यदि आदमी का जन्म भइल बा तो मरण जरूर हुई। दुनिया का सच्चाई केवल एगो है। ऐसे केहू बच नहीं खे पावल और नहीं तो बच पाई। काहे के बा ये गोरिया, ये गोरिया पहलू झूठे गुमनावा।